आज 2025 आखरी दहाड़ू से, 2025 अन 31वां दहाड़ू छे। आज सुरेश भाई अमरा बीच मा कलमे जोहर मा रखीन आई रह्यो, जो कालून नी अमरा बीच मा आयो, एने चू आज भी इना कलमे जोहर मा रखीन साथे छे। एने चू तेरे पछो जो पछो असो नजारो देखाये, बड़ा तराई असो देखाये, जो पछो वाड़ी, बेड़दो, एने गोंदान, एने असो पछो झामरो असो गांव छे। आज इना बड़ा पर जो अमरे पुठी रह्यो, एने पुठी छे, एने चो असु थोड़ीक पछलो जो बड़ान इलाको छे, तेरा एक नानस वीडियो बनाओ असु कयू करीन एक नानस वीडियो बनाई रह्या कि चू इना अमरा बड़ा एरिया मा रखीन आई रह्यो। अतरेन एक वीडियो एने पछो घणो वारू देखाये करीन एक नानस वीडियो बनावे रह्या। ती सुरेश भाई आज अमरे साथे छे, एने सांतो चू पछू जासे करीन मैं तेना घणो वारू कहो कि चू अमरे चांस तक आयु।